नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अपडेट ऐ जेह्ड़ी ओह् सरकारी कर्मचारी थमां जुड़ी दी ऐ ते सरकारी कर्मचारियें दी जेकर गल्ल करचै, जिस चाल्ली कन्नै जम्मू कश्मीर च हर साल बड़े सारे बच्चे जेह्ड़े न पेपर च बैठदे न, पेपर दिंदे न, पास करदे न ते सरकारी नौकरी हासल करदे न। फिर जिस चाल्ली कन्नै समें बीतदा जंदा, अपने कार्यालय च मशरूफ रोहियै कम्मकाज बी करदे न। लेकिन अज्ज दा जेह्ड़ी खबर ऐ, ओह् इस चाल्ली थमां जुड़ी दी ऐ, सरकारी दफ्तरें थमां जुड़ी दी ऐ, सरकारी बाबुएं थमां जुड़ी दी ऐ। किस चाल्ली कन्नै कि इक सरकारी कर्मचारी ने अपने डेजिग्नेशन दा, अपना जेह्ड़ा ओह्दा स्थान हा, जेह्ड़ी ओह्दी पोजीशन ही, ओह्दा गलत फायदा चुक्कियै अपनी आय कोला बद्ध संपत्ति ऐ जेह्ड़ी, ओह् किट्ठी करी लैती। किट्ठी बी कीती, ओह्दे परैंत गै जेकर एह् गल्ल करचो ते आय जिन्नी ऐ, ओह्दे कोला दुगनी, तिगनी उं'दी जेह्ड़ी संपत्ति ऐ, ओह्दे परैंत उं'दे पर कार्रवाई करने दी जेह्ड़ी मंग ऐ, ओह् बी फिलहाल कीती जा करदी ऐ। इस चाल्ली दी खबरां सामनै आ करदियां न। तुं'दी जानकारी गित्तै दस्सी देआं कि आय थमां बद्ध संपत्ति कोला जुड़े दे मामले थमां उपभोक्ता एवं जन वितरण विभाग ने तसील सप्लाई ऑफिसर, TSO होरें गी, उं'दे पर कार्रवाई कीती, उं'दे विरुद्ध फिर इक चार्ज शीट ऐ जेह्ड़ी, ओह् बी फाइल कीती। ओह्दे बाद इस पूरे मामले दी सुनवाई करने दा बी निर्णय जेह्ड़ा ऐ, ओह् लेई लैता गेदा ऐ। गल्ल करचो जे आरोपी दी, ते जम्मू संभाग च बक्ख-बक्ख क्षेत्रें च 17 कनाल, 2 कनाल, 13 एकड़ दी जमीन इं'दी जेह्ड़ी ऐ, ओह् दर्ज कीती गेदी ऐ। एह्दे अलावा जे उस सरकारी मुलाजिम दी गल्ल करचै ते आय थमां, ज्ञान स्रोताओं थमां जेह्ड़ी गल्ल ते जेह्ड़ी खबरां आवा करदे न, ओह् एह् ऐ कि संपत्ति जेह्ड़ी ओह् किट्ठी कीती दी ऐ, ओह् बद्ध ऐ ते एह्दे आरोप प्रतिरोप बी उं'दे पर लग्गे जा करदे न। ACB ने जिसलै एंटी करप्शन ब्यूरो दी गल्ल करचै ते इस वक्त हर जगह छापेमारी होआ करदी ऐ ते इस्सै गी मद्देनजर रखदे होए एंटी करप्शन ब्यूरो दी तरफों TSO दे कोल जाइयै हर इक चीज गी खंगालेआ गेआ, उं'दे दस्तावेज चैक कीते गे ते जिसलै एह् पाया गेआ कि जिं'दी उं'दी आय ऐ ते उस पूरे टेन्योर च जिन्ना उं'दे कोल पैसा, जमीन जायदाद होनी चाहिदी, ओह्दे थमां बद्ध निकली, ते कुतै ना कुतै हून उं'दे पर शिकंजा कस्सने गित्तै जेह्ड़ा इक कार्रवाई ऐ जे उं'दे विरुद्ध जेह्ड़ी चार्ज शीट ऐ, ओह् फाइल करी दित्ती गेदी ऐ। कोर्ट परिसर च आयोजित इक लोक अदालत दी अध्यक्षता च गल्ल करचो ते इस पूरे मामले दी जांच पड़ताल बी होआ करदी ऐ ते जम्मू दे न्यायिक जेह्ड़े अधिकारी हे, ओह् बी मौजूद रेह् न ते इस पूरे मसौदे पर केह् किश फैसला आंदा ऐ, ओह् ते आने आह्ला वक्त गै दस्सग। लेकिन फ्ही बी गल्ल करचो ते ऐसे बड़े सारे मामले जेह्ड़े न, पैह्लें बी सानूं दिक्खने गी थ्होए न, जित्थै सरकारी बाबू जेह्ड़े न, अपनी जेह्ड़ी पोजीशन दा गलत इस्तेमाल करियै अपनी आय थमां बद्ध संपत्ति जेह्ड़ी ओह् बनाई लैंदे न। ते फिर आखिरकार कुसै दा एह् खुआन ऐ कि अमीर जेह्ड़ा ऐ, ओह् अमीर होंदा जा करदा ऐ ते गरीब भला गै गरीब होंदा जा करदा ऐ। एह् इत्थै सटीक बैठदा ऐ। इस बारै तुस केह् सोचदे ओ? जरूर कमेंट करियै दस्सेओ। फिलहाल उन्ने तोड़ी तकर देओ इजाजत। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।